ठेलू भाई क्या हो? ढेर दिन से मर देते नहीं कहीं आग ही नहीं लागत। चलो ना तनी कहीं आग लगावल जा। चल ये सिर्फ चौबना टेम्पू ले लो यार। हाँ रे यार लागत है कि ओकरा बाप के बुढ़ापा में दहेज मिलल बा का। चलो ना देख लिया जा। चलो ना उन्हीं के दोनों भैयावन के बोल लिया ना तो सरवा बड़ी टेढ़ बोलेला। चल हो देखो हो का बड़ा सो खोभाना शोभाना ए खोभन ए शोभन काय काका का बोलत तड़ो? काहे काका का बोलत तारा? देख ना रे तोर भैयावा तोर मामा गांव से टेम्पू लियल बा तोर बाप के दहेज मिलल बा का रे। काका हमनी सन के तो इशारा ना बतावा स लागत चुपे चुपे हड़पल चाहत रस। चल ना तनी आज फैसला हो जाओ। चलो सुनो खोभन तारा से एगो बात अपन बड़ा बात एगो बता देतनी। देखो उ सरवा से तहारा लोग के नौकर बना के रखी हस ठीक नु। हाँ काका आज फैसला हो के रही। अरे बतिएबे करबो तो चल बोल हाली हाली। चलो चलो ए चौवन भैया टेम्पू के करियो? का रे साला काहेला पूछत रे? मामा बाबू के दहेज देवल रहने से पूछत नहीं जा इहो ना नहीं हिया। हां उहे हिया। हमनिया के हिस्सा चाहिए मैं। साले बाप के तो खियावत में तोहरो हिस्सा चाही। रुक जा बाबू को बुला के ले आओ तनी जा। बोला बाबू ए बाबू देखो ना चौवन में टेम्पू ले आइल बा। तो हमनिया के हिस्सा चाहिए ना तो टेम्पू ना। अरे सारा बसन का आला कइले बड़ा सा? चौवन में टेम्पू ले आइल बा। ए टेम्पू ना रही में हिस्सा हमनिया के चाहिए। सार लोग बड़का लइका हमरा के खियाई तो हम लोग के हिस्सा चाहिए। जनमैलो के ना तो टेम्पू ना रही। रुको से सारा ले जा सा अपन माइयो के चौपल आओ। पूरी माई तू साव से आदमी के ओरे साला ठेलुआ छे दियाइल बड़ा सो। बाबू ये झगड़ा लगले बड़ा सो मारे सो। नमस्कार प्रणाम। हमनी के बलमुआ बिहारी टीम जो कि रोज सब देख रहल बानी एक पारंपरिक वीडियो कॉमेडी वीडियो जौना में हमनी के एक दूसरे के मतलब कहला में मत आई जरुआ सब ये हमनी के बतावे जा रहल बन जरुआ सब के एक दूसरा महिला में बहुत ही दिक्कत बाटे। और जात समय एगो हमनी के काम कर दीजा लाइक कमेंट और सब्सक्राइब जरूर कर दिहल जा। धन्यवाद।